मायने कांई है, साउंड सिस्टम, माइक सिस्टम, बाजा इलेक्ट्रॉनिक्स वाला रे कोनी हुया करता और डोकरा तंदूरा राख्या करता। और गांव के मायने बे तंदूरा पर हेल्या बोल्या करता, बाने टाइम मिलतो जदी। और किण प्रकार बांका तंदूरा बाजता और किण प्रकार बे मीठी मीठी हेल्या। क्योंकि पुराना जमाना के मायने प्रेम हो। सुणा के कोई ठिकाणा में चल्या जाता नी, जणा 10-10, 15-15, 20-20 दिन ब्याई जी आता ही कोनी, हथाया फिरता। क्योंकि प्रेम हो। ब्याई जी तो आजकल ही घणा ही आवे, जाडा जाडा आवे, लेकिन इमरजेंसी में आवे, बोलेरो गाड़ी ले। हाँ, आता ही गाड़ी में उतरता ही रामा सामा ही कोनी करे ब्याई जी, थांके बेटो पतली पिन वालो चार्जर है कि मोबाइल दीसगो। जत्यान ब्याण जी ने ध्यान पड़े रे, ब्याई जी आयगा दिखे। ब्याण जी रसोड़ा में आवाज लगावे, ब्याई जी ओ, आपको तो घणा दिन होगा, आवो ही कोनी। ब्याई जी पाछा 22 नंबरां पर डायल करे, ब्याण जी ओ, आवां कांई, अबके तो मरबा नी ओसाण कोनी। ब्याण जी केवे, ब्याई जी ओ, मर जाज्यो मत रोबा ने, म्हाने बार ओसाण धरी। निनाणा में बिजी हां गाडा। तो भाई पुराना जमाना के मायने तो प्रेम हो। डोकरा ने एक दूसरो डोकरो मिलतो जणा राम राम सा, सामलो डोकरो दुआर करतो राम राम सा, राम राम सा। लेकिन आजकल भी राम राम ने उल्टो बदल दियो, क्योंकि भजन में संत बड़ी सुंदर रचना लिखे। रामा सामा चली गई और चली गई मनवार। ओ जी हाथ मिलावे झटको मारे मारे, भाई thank you बोले बारंबार। रामा सामा चली गई, चली गई बा पहलाड़ी मनवार। आजकल जींस आळा भाया हाथ मिलावे, झटको मारे, thank you बोले बारंबार। कणा खातावली में कॉलेज में लेट हुए, खातावली में झटको लाग जाए तो जयपुर दिखाणो फेर पड़ जाए। तो इना तो भाई संत केवे बा रामा सामा अच्छी, तो किण प्रकार हेला गावता पुराना डोकरा देखो। आधा स्वामी, आधा स्वामी, आधा स्वामी। दाता बेगाराम जी आपके बीच में। अरे अब किया होवे जग में जीवण म्हारी हेली। अरे लागा रे शब्द वाला तीर हेली, लागा रे शब्द वाला तीर, लागा शब्द वाला तीर। ओ जी अब किया होवे जग में जीवण म्हारी हेली, अब किया होवे जग में जीवण म्हारी हेली। अरे लागा रे शब्द वाला तीर हेली, ए लागा शब्द वाला तीर, ओ लागा शब्द वाला तीर। अरे राम साहिब। मत लागसी। ओ पड़ियो समझ निरासी। ओ अब किया होवे जग में जी, जीवन म्हारी हेली। अब किया होवे जग में जी, जीवन म्हारी हेली। अरे लाग्या रे शब्द वाला तीर हेली। ओ लाग्या रे शब्द वाला तीर। ओ सतगुरु मिल गया म्हारे साथड़ी म्हारी हेली। ओ सतगुरु मिल गया म्हारे साथड़ी म्हारी हेली। ओ साची बताई दाता जी म्हाने। ओ साची बताई दाता जी। ओ साची बताई जी। अब कैसे होवे जग में जीवणा म्हारी हेली। अब किया होवे जग में जीवणा म्हारी हेली। लाग्या शब्द राती। ओ लाग्या रे शब्द वाला। अरे ओछी संगळिया में मत बैठजो म्हारी हेली। ओछी संगत में नहीं बैठजो म्हारी हेली। अरे बैठो रे साधु संतां मांय हेली। ये बैठो रे साधु संतां मांय। अरे बैठो संतां मांय। और इयां तो पुराणा डोकरा हेला गावता, कत्ती मीठी लागती। और बारे कलाकार कियां गावे ई हेली ने। अरे कांई रे बादलिया री छावली म्हारी हेली। कांई रे बादलिया री ओ छावली। अरे थारे कांई नुगरा वाली प्रीत, वाए म्हारी हेली। थारे कांई नुगरा वाली प्रीत, वाए म्हारी हेली। हाँ, कैसे होवे जग में जीवणा म्हारी हेली। कैसे होवे जग में ओ जीवणा। अरे थारे लाग्या शब्द वाला तीर, वाए म्हारी हेली। ओ थारे लाग्या शब्द वाला तीर, वाए म्हारी हेली। अरे शब्द भुलावा साथे ले चलो म्हारी हेली। शब्द भुलावा साथे हे ले चलो। शब्द भुलावा साथे ले चलो म्हारी हेली। भुलावा साथे हे ले चलो। अरे पत गया दास कबीर, वाए म्हारी हेली। कोई कट गया दास कबीर, वाए म्हारी हेली। ओ जी हेली, कट गया दास कबीर, वाए म्हारी हेली। रे वाए म्हारी हेली, रे वाए म्हारी हेली। बोल सतगुरु दीन दयाल की जय।